भाजी। हाँ। खायल पियल बकराती झेर गेलो। बाप रे, हम नहीं जाने रहियै कि एहन घर जाय छै। भाईजी आ मन ठंडा, एगो बात कह दै छियो। की? घर में नहीं ककरो कहियो। ना भाजी, हम ककरो नहीं कहबो। कनिटा और मार खेला है। मुंह कान फुल्ला है हो, देखियो। भाजी हे, आइ तक हमरा एहन औरत सब पल्ला नहीं पड़ल रहे। नहीं पड़ल। ना आ, लेकिन पड़ गेल। भाईजी एकर एकर मुंह देखो केहन लागे छै। भाजी हे, अब हम जाइ छियै। ए हो, ए ए, ए हे हरिनिया, बेचारा के तो बड़ी मार मारलो है। एक बात कहै छियो, ठीके छै, जल्दी सीना बेचो। सरवन स्वामी। हाँ हरिनिया। एकरो कहो बगल भए जेतो। भाईजी कथी ले डोम झरकार से मार खेबो, बगल भए जा। हरिनिया हमर बहुत आवारा छै। हे हो भाईजी। आबो चिकरो। आ 100 100 100 100। अब 100 टका ले ला, हमर एक हमरा कोनिया के दाम 100, बगल वाली के कहीं फ्री। के छियै रे? के छियै रे? हरिया रे। आइ कोन दिन छै, सब घर में ले आबै छै बेटी छै। हे, के छियै? के छियै रे? हरिया के बेटा करिया रे। ओ हरि सेवक ह। की बात छै हो? हाय रे बा, हम कहलिए कलिया एगो डगरा लेती है। ए नहीं है, नहीं ए कतऽ या? बढ़िया से बैठ जो, बढ़िया से दाम कए ले, जे पसंद है तो ले ले। हे हो, डगरा नहीं छ, खाली कोलिए टा छ। एने सुनो ना भाईजी। हाँ हाँ। अखन ये ओकरा कन भोज रहे दिलीप भैया कन, बुझलो? उ डगरा ले लेलकै, तोरा कोन चीज के जरूरी छौ? हमरा तो बेसी रहे कोलिए के जरूरत, डगरा छोड़ द। तो भैया हम डगरा तो दिलीप भैया के दे देलिए। अच्छा। अगर डगरा लेबहो तो काल्हि देबो, आइ कोनिया ले ले। ठीके छै भाजी, देख सकै छियै? आराम से देख सकै छौ भैया। ठीक छै। हे हो। हाँ। अरे ई तला जब फुदना वाला रहे हो, डिजाइन केना केना छौ? ई हे हो भाईजी। हाँ हाँ। ई तू जाने छौ कंप्यूटर के दुनिया छै भैया। कंप्यूटर के? हाँ, हमर हरिनिया कॉलेज करलकै कंप्यूटर में। अच्छा। तैं एना ई डिजाइन छियै भाईजी। हे हो भाजी। हाँ। हमे तऽ नया लोसर छियै, हमे तऽ कहियो किनलियै रे ने। ए हो। हे राखो कोनिया एतऽ। लोग ए लोग कॉलेज जाइ छै, साइंस विज्ञान मैथ अंग्रेजी हिंदी पढ़ै छै, तो और कंप्यूटर पढ़लक। भाईजी तू जाने छहो जाति गुण संस्कार होइ छै। अच्छा। बुझलह ने? अगर तू क्वेश्चन करे हो तऽ तोरा उत्तर देता जरूर भाईजी। ई हाँ। कते पढ़ल छै? भाईजी हे हो, कोनियो डगरा बेच के इंटर करा लेलियै ये। एकरा? हाँ हो। वाह, तब तऽ बड़े बढ़िया छै। हे रे, तू लेबे कोनिया? हाँ हाँ, हम कलिया लेबै ने तऽ। अच्छा, तू कोनिया लेली तऽ हे उ लबर लबर करे छौ। तऽ पूछी ने। ए रे, ए रे डोमा, हमी भेजलियै रे, दए ने दही। हे रे, मुंह में लगाम और न छौ। अब तू डोमा छी तऽ तोरा डोमा नहि कहबौ। अच्छा, ना सुना, ना सुना। हाँ। तू हम लेबै कलिया के उ लेता कलिया? बोल, हे न सुनी लेबी है ना? कोनिया? सुना, हमे ओते नहीं जाने छियै। हाँ। हमे करगोर छक दे, करगोर छक, चेक करके देखियो। एकदम देख ले। अच्छा, एक बात बताब। हाँ। एने से की करते? हे रे भैया, कनिया के तोरा ला के आना चाहिए। है, हमे कनिया के लाके भाई डुमा टुमा नुआरा। हे रे सार, जब तू नहीं चिन्है छी तऽ कोनिया केना लेबही? तू गार देबी? गार नहीं दै छियौ, तोरा संस्कार दै छियौ। अच्छा। कोई भी आदमी कोनिया डगरा ले जाइ छै तऽ कनिया के संग में लेने जाइ छै, चलो चिन्ह लिहो। फट सार भयानक, तब तोरा कहै छियौ कि एने से की करते, तू कहै छी की? अच्छा, एने सुन ले, हम बता दै छियौ। अच्छा। एने से जे छै हाँ। तऽ अपना कनिया के कहिए फटकै ले। अच्छा। एने से अगर मन हेतौ हाँ हाँ। तऽ साइड हेतौ तऽ ओकरा कहिए फटक देतौ। अच्छा, ठीक छै। अच्छा, क्या टका कर दाम छ? भाईजी, एकर दाम छौ 125. 125? हाँ। बहुत नहीं कह रहल छ। तोरा 6 टका लेबे? हाँ, हमरा टका छै। एक दाम बोल, एक दाम। एक दाम बोल, जे दाम में दे देना चाही। हे रे। हाँ हाँ। एकर दाम तऽ 2100 टका छै। अच्छा। लेकिन 25 टका हमर हरिणिया के फीस छै एहि पर। ए हरि भाई। अच्छा, 100 टका एकर दाम छै, 25 टका हरिणिया के फीस। सही साजे दामा लगा बिहा हो। देखरा जे कनिया के लगा बिहा। या त जाला तीस लगई हो बाबूजी आजुए के दी इन माने होरा। या त जाला तीस लगई हो बाबू आजुए के दी। ए हे रे भैया। हाँ। ओते हम बात के नहीं नमराबे चाहे छियै। बोल ले। हमे कहबो तो दे देबही ने? हम जल्दी बोल। नहीं तोहर दाम नहीं हमर दाम, एकर भेलो 101 टका देबही? चल टका निकाल, जल्दी कर। नगदे नगदी ला लेबही? जल्दी कर ना रे, हमहूँ चलबै आब घर के। ठीक छै, उठ के खड़ा हो ने, टका लेबही तऽ वही। चल जल्दी ला टका ला। एक समय भए गेलो ने? भए गेलो भाईजी। ठीक छै। हे रे, जाल दी रे निकाली है बेगरिया निकाली हो रे का काबू है रैया। असलिए छै, तुरंत ATM से लाबलियै। रे जल्दी से निकाली है दुलरवा निकाली है आजू दी रे। रे चालिया बजई है। जिया। बेगरिया रे चली है रैया पनो हार रे मका। रे जल्दी से जई है दुलरवा दे आजू दी रई। आत चलिए हो भेल बाबूजी। सदा भवानी दाहिनी आहो सन्मुख रहे गणेश। पांच देव मिली रक्षा करे आहो ब्रह्मा विष्णु महेश सिया। बलराम चंद्र शंकर जी उमा। हे माँ सरस्वती आहे निज करू कल जो केवल आस तुम्हारी है माँ, माँ है पार लगा दे। दे मोर सिया बलराम चंद्र शंकर जी उमा। राम नाम जपते रहो, आहो धरे रहो मन भी। कालिए संहारिए, आहो सीता के पति रघुबीर। रसिया बलराम चंद्रशंकर जी उमा। पवन वीर। हाँ बाबा। हे हो पवन वीर, पटनापुर में हरि जजमान बसैया, सुतो घड़ी हरि नाम जपैया, उठतो घड़ी हरि नाम जपैया, हरि नाम के नहीं भूलैया पवन वीर। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। चला चला आए पटनापुर, आए हरि जजमान के चैच लबई, जचना में हरि जजमान ठहरैया कि नहीं ठहरैया। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। जहिनी सोनार कंदी पर सोना के तोलै छै, आय वहिनी हरि जजमान के पटनापुर में तोल लबै के जचना में ठहरैया के नहीं ठहरैया। ठीक छै बाबा, चलू जचना छै। चला पवन वीर। चलू बाबा। ए हो चाल चाल मान, ए हो चाल चाल मान, बाबा नबीर चल हो पटना पूरा है। चला पवन वीर पटनापुर। निर्मोहिया हो पटना हो नरा। हे हो ये कथा पधा पियै, हे हो ये कथा पधा पियै, बजरंगी धापा हो तो सारा धापिए हो जाए। हो ये कथा पधपियई पवन बाबा हो सारो ऐ। अब हौ के सार है है धाप जे हो, है राम के दूता पवन वीर हो, हे हो जीव जलई पास अपना हे हो हे हो। ए होते सारा हो। ए हो बाबा करबई हो बाबा नबी हो, ए हो बाबा हो ते ऐसा, ए हो बाबा ए। पवन वीर। हाँ गुरु बाबा। ए हो पवन वीर, यह छियै पटनापुर, पटना के सीमान। हे हो पवन वीर, आन दिना पटनापुर जाय रही, एके गो बाट रही पटना के सीमान पर। हे हो पवन वीर, हाँ गुरु बाबा। आ पटना के सीमान पर दू गो बाट फूट गेलिया। पटनापुर जनै छै कोन रास्ता जेतै, एकर कोई पता नहीं छै। पवनवीर, पवनवीर, ए हो पवनवीर, ई पटना के सीमान पर घना घोर जंगल ये। पवनवीर, हाँ गुरु बाबा। लागैया कोई घाटी के आवाज सुन रहल छै पटना के सीमान पर। पवनवीर, ए हो पवनवीर, हाँ गुरु बाबा। आई जंगल में घाटी के आवाज सुन रहल छियै। लागै छै कोई में गाय के ढोरा जरूर हैत। चलो पवनवीर, आय बाबू गाय के ढोराय के पूछ लेबै कि हे हो बाबू गाय के ढोराय, हमरा पटनापुर जाना छै, कोन रास्ता जेतै? बाबू गाय के ढोराय, तू हमरा रास्ता बताई दे। देख लो पवन जी। ए हो पवनवीर, गाय के आवाज सुन लह। चलो पवनवीर, अब हो चाल, हो चाल जय हो। आई हालू माना ओ पवन वीर हो, ए हो चाल हो आई के हो तोरा, ए हो चाल। हो चाला चाला हो। ए हो पावन वीर, जय बाबा हो, हो जय हो के धरैया के हे नदी। दुनिया के लिए हालू गल पवन वीर, जुई गल आई के हो धो। पवन वीर, हाँ गुरु बाबा। ए हो पवन वीर, देख रहा बाबू गाय के ढोराय के, उ हमरो ताक रहल छै, गाय के बटोर न जा रहल ये। ए हो उंगली के राई सारा से, ए हो उंगली के राई सारा से, पवन वीर बोला बिया गाय के ढोरा के हो या। ए हो। हो मीठा है। हेलो, प्रणाम बाबा। खुश रह बाबू। बाबा। हाँ। अपने देखै छियै हमर कते गाय छै आ सब भागि रहल छै पटवा में, मूंग में। अहाँ कोन असगुन से हमरा बोलेलियै बाबा? हे हो बाबू गाय के ढोराई। हाँ हाँ तोरा जे हम बोललिया या बाबू। अच्छा। हमरा पटनापुर के तू रास्ता बताई दे। बाबा। हाँ। अपने सुनै छियै? हाँ, बोला बाबू। बाबा, पटनापुर अहाँ केकरा दरवाजा पर जेबै? हे हो बाबू, पटनापुर हमरा हरि जजमान कुन जनैया। सीताराम सीताराम बाबा। हाँ। एते देखै छौ गाम घर में राजपूत, बाभन, जादव सब बसै छै, तू कहै छ कि हम जेबै हरिया कर बाबा? हाँ, बोला बाबू। जानै छौ एगो बात? की? ओ हरिया कोन जाइ छै ने, डल्ला डोरी लै छै ने, तऽ ओकरा छीट के पानि घर करै छै बाबा। अपने एहन शरीर समांग लगे केना जेबै बाबा ओकरा कोन? हे हो बाबू गाय के ढोराई। आहा। आय भक्ति में जे श्रद्धा दिल से पूजैया, अच्छा। ई धर्मात्मा बाबा ओकरा जात पात से नहीं बेरबैया। बाबा, कनियो न ख्याल करू ने, यहाँ तऽ नंगोटा पिन्ने छै बड़का लाल लाल। ओकरा कोन जेबै तऽ छुआ जेबै तब। बाबा। हाँ। की भाई दुआर पर जेबो, सब अपने में अपने गायल गलौज दैत रहे छै, गाली बकता करैत रहे छै। बाबा। मारि- हो, हे बगले में हमर दुआर छै, चल ने। एते देखै छै ने क्या, एक छोड़ दू हे छोड़। हो बाबू गाय के ढोराई। आओ। एकादशी दुआदशी हमरा रास्ते में बीत गेलिए। अच्छा। आ दोकान पके रहे छै। आय धर्म आय महात्मा बाबा के आय हरि जजमान कोन लिखैया। बाबा, एगो बात कहियो? हाँ, बोला बाबू। बाबा, हमरा एगो ज्ञान ज्ञान नहि लागै छै, 20 गो 25 गो ज्ञान लागै छै। अहाँ एने सुनियौ, शॉर्टकट में अहाँ अरवा चूड़ा खेबै, दही खेबै, दूध खेबै, केला खेबै, मिठाई खेबै, सब कुछ के व्यवस्था छै बाबा। हमर बगले में घर छै, चलू ने। हे हो बाबू गाय के ढोराई। हाँ। आय हमरा तू पटनापुर जाल त अगर पटनापुर से हम घुरबा तोहर जरूर मेहमान है बा। बाबा। हाँ। आ देखै छै केहन मौसम छै, लाल कीचड़ छै, हमर गाय मच्छर तच्छर काटे छै, दूधो नहि देतै एना मे। बाबू गाय के ढोराई। हाँ हाँ हे हो बाबू गाय के ढोराई, हमरा तू रास्ता बताय दे। आय हमरा ये गुरु महाराज के पटनापुर लिखैया। बाबा। हाँ। अपने के रास्ता हम बताइए देबै। जरूर बता दे बाबू। बाबा, नहि मानबै तऽ हमरा की लागै छै, अहाँ न छुएबै बाबा। हाँ। अहाँ शॉर्टकट में सुन लियौ ध्यान दे के, हे रास्ता धऽ लेबै। यही रास्ता? हाँ हाँ हे रास्ता, हे ने हेने आबऽ ने हेने। हाँ, बोलो बाबू। हे रास्ता सीधे। आ आ सीधे धागा है देखा, है देखा, है देखा, है देखा, है ओ मंदिर के पीछा में। हरिया सेवक के घर छ तोहर। जय हो, जय हो। लखा है छ मंदिर। हाँ बाबू। बाबा, ओतने टा ने जाने छो? की? बाबा, हरिया कोन जेबो ने, वएह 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 से कहै छी हम। बोलो ने बाबू। ओकरा दुआर पर सुगर के खोहारी छै, सुगर करैत रहै छै क्वाक, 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 क्वाक। वएह बगले में सुगर के खोहारी छै बाबा। अतने टा ने बाबा, सुनै छ न हो? हाँ, बोलो बाबू। ओकरा दुआर पर अशोका के गाछी छै बाबा, ऊ हरियर हरियर। अशोका वृक्ष के? हाँ बाबा। आ बाबा, और एतने टा नहीं, और बड़का बात कहल तऽ हम बिसरिए गेलियै धूप। हाँ, बोलो बाबू। बाबा। ओकरा दुआर पर पश्चिम मुँह से पू मुँह के धर्मराज बाबा के गोहबर छै। बाबा, वे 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 हरिया के दुआर छियै। ठीक छै बाबू। बाबा, हम चलिया। हाँ, ठीक छै, जा। बाबा, हे हो चलिए हो। चैपा। एहो दैबे हो जादू के दिन जई एहो हा। पवन वीर। हाँ गुरु बाबा। ए हो पवन वीर, बाबू गाय के ढोराय रास्ता बता दलक। चला चला या पटनापुर हरि जजमान के ये देख लबै। चला पवन वीर। चलो गुरु बाबा। ए हो यबन पवन के नया विधाता दल कैली रमाई। अवन पवन के नैया विधाता, दिल के नीरमा। यबन पवन के नया विधाता दल कैली रमाई। अवन पवन के नैया विधाता, दिल के नीरमा। चांद सूरज सत भैया रहै। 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 हालो मन खबर जाय, बोलो भैया राम राम। राम राम। राम राम सीताराम, बाबा हो मेरा जय यही राम में। राम राम सीताराम। बाबा हो विराजे। आह, यह नाम में। हाय राम राम सीताराम, बाबा हो मेरा जय यही राम में। राम राम सीताराम, राम राम सीताराम, राम राम सीताराम, बाबा हो विराजे यह नाम में। राम राम सीताराम, बाबा हो मेरा जय यही राम में। राम राम सीताराम, बाबा हो विराजे यह नाम। पवन वीर। हाँ गुरु बाबा। हे हो पवन वीर, यह छियै पटनापुर हरि जजमान के दुआर यह छियै। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। अशोका वृक्ष के गाछ और धर्म के गहबर और देख लहा पवन वीर पहचान। हे हो पवन वीर, एकरा दुआर पर छिलन मोठन कैम चीर के लारल ये। ए हो डगरा कोनिया से लटकल ये, सुगरी के खोहार से ये। यह छियै हरि जजमान के दुआर। पवन वीर। हाँ गुरु बाबा। ए हो पवन वीर, असनी लगा के तू बैठ जाए। हम हरि हरि कह के पुकारे छियै कि देख कोई हरि के या हरि द्वार पर आबैया कि नहीं आबैया। तू बैठ जा पवन वीर। आहो घर छाय गना my हारी। अहु घर चाला कनमदारिया। हो पार तेरी हई छान हारी जी। अहु जलदीसा अय्यान से बा। अब चल दिसयई हसबकिया अपन दुआर अरियान ये पीर। पवन वीर। हाँ गुरु बाबा। आय हरि सेवक के आवाज लगा दिलियै ये। एकरा दुआर पर असली लगा के बैठा, देखो हरि सेवक आबैया कि नहीं। ठीक छै हरि सेवक, बैठो। बटिए में गेलई हो विप्रजी। पटना नगर में हो बैठलई। हो बैठिया में गेलै पिंटू। विप्रजी। पटना नगर में हो बैठलई। बैठिया में गेलै विप्रजी, पटना दुआर। बैठी ये में गेलई हो बाबू सब हरिया के दुआ हरिया ने होना। अब बैठिया में गेलै बाबू सब हरिया दुआ, हरिया की। बारमेरी ऐठा सब कहो। ये बजाला।